মাদ্রাসা ছাত্রদের টিকটকে দেখলে যাদের চুলকায় তাদের জন্য আমার একটি কথা, চুলকানি থাকতে মলম ব্যবহার করুন, চুলকানি এমনিতেই কমে যাবে। This is the Krabby Patty. And now you, the humble employee of the... আসসালামু আলাইকুম, আমি এমডি মিজান। প্লিজ accept my friend request, please. तेरी बोलते चुप करांदा साडे हाथ च रुमाली, लाभतानी मामियां नु पालनी, बेट बेट तकदा है तेरी अख फटदा है, पैर जेड़े झूठे आ ना ओ गमे जे डालनी, चलदा है राह साडे मौत वाले पक्क दा सावले। जिंदगी भर जिसे मैंने चाहा, मर के भी मुझको हासिल नहीं है, बेवफा तेरा मासूम चेहरा भूल जाना। তুই শুধু মায়ার নাম বল, মায়ার বাপরে সহ রাজি করাবো। তুই শুধু মায়ার নাম বল, মায়ার বাপরে সহ রাজি করাবো। বন্ধু কি তোর এমনি ডাকছি, তোর জন্য পুরা শহর জ্বালাবো। दुनिया की सोचूगी साढ़े बारे गल बिलो छड़ दे लाल जोड़ा पहने आना, हाथ मेहंदी वाला।